presented by Lovely Films Entertainment। अहे छठी माई कोसी भराई अहे छठी माई कोसी भराई सब केहू देखत घाट जात बानी हो। सब केहू देखत घाट जात बानी हो कि छठी माई के अंगना में कोसी भराई देख भरत बानी हो कि छठी माई के अंगना में कोसी भराई देख भरत बानी हो। देख भरत बानी हो। बड़ी निक लागे छठी माई के घटिया सब केहू भरत बाटे कोसियाए मैया बड़ी निक लागे छठी माई के घटिया सब केहू भरत बाटे कोसियाए मैया। तब रही 4 बजे छठी माई के अर्घ दी हो। तब रही 4 बजे छठी माई के अर्घ दी हो कि छठी माई के अंगना में कोसी भराई देख भरत बानी हो कि छठी माई के अंगना में कोसी भराई देख भरत बानी हो। देख भरत बानी हो कि ए हो अंगना में कोसी भराई। presented by Lovely Films Entertainment। राहुल गाना लिखे डायरेक्टर निशांत हो। छठी माई दर्शन दी कहे राहुल राज हो। राहुल गाना लिखे डायरेक्टर निशांत हो। छठी माई दर्शन दी कहे राहुल राज हो। तब रही 4 बजे छठी माई के अर्घ दी हो। हाँ भोरही 4 बजे छठी माई के अर्घ दी हो कि छठी माई के अंगना में कोसी भराई देख भरत बानी हो कि ए हो अंगना में कोसी भराई देख